Hello guys, good morning. मोर माथा में ढीला हो जाए, देखा मोर मामा के काने का कोई बहुत ढीला हो जाए बोलते है। जोर जोर से का कोई कर देते ठीक से ढीला हो जाए। गाइस मोर माथा में आज मोर माँ घरे आए शिवरात्रि के नाम से जब ढीला सा पका रहा थे, महादेव के पीछे पूजा करी बोले। तो गाइस तोहनी मन का करा था, तोहनी मन बतावा काका के का करा थे, पूजा के खान करी। गाइस मैं तो पीछे करबू, पीछे नहीं करो माने माँ करी पूजा, तो मैं तो नहीं करबू पूजा, काहे कि मैं पूजा नहीं करन ले रही आदमी लग गापा धोक डर लगल बोले मखे मोर माँ बोले लाया। तो गाइस हमनी घर तो पूजा कर सब रेडी हो जाए, सांझे पूजा करबेन। वैसे कि आज तो शिवरात्रि तो सांझे पूजा होय। मोर माँ ढीला धर रे गाइस, मोर मामा का ढीला निकले देते एदे मोर ढीला देखावा, दे सामने से दिखाई देता मैं मोर ढीला रखावा, मैं ढीला मोराइल में ओकर पीछे तो निकल देखम। तो गाइस मोर माथा में ठीक से ढीला हो जाए, मके माँ खोज देते।